एक एक जनी रहली उमामती रहली। तब ऊ का कहली कि गेहूँ सुखावसु। एक जनी गेहूँ सुखावती रहली तो रोज भगवान बरिस जस ओठंगन पकावे खातिर। जब गेहूँ पसारस न तब भगवान बरिस जस गेहूँ सुखबे न कोई। तो कहली उहे जनुमा मती रहली आकि ए भगवान औरत रहली, ए भगवान आज तू घाम हो जैतन तो हमार गेहूँ सूख जाइत, हम ओठंगन पका लेती तो हम एक रात तहरा लगे हम रह जाती भाई हमार गेहूँ सुखा दो। भगवान का कहले तो दिन चना का घाम उगी गलन, चना का घाम उगी गलन कर गेहूँ सूखी गल। गेहूँ सूख गई अपन गेहूँ सुखा के पीस लिहली, पीस के ओठंगन पका लिहली, अपन ओठंगन पका के जीतिया भूख लेली, सब कुछ कर लेली। तो भगवान कहले कि ये भाई हमरा के बोलौले दिया हमरे लगे आती नहीं खे, चल हम भी चली ओकरा की है। तो भगवान का कहले कि चलल। कहले भगवान की जा सुनू तो कहियो गेट बंद कर लेस, कहियो खाटी उड़ास देस आ दूसरा के घरे चल जसन। फैन कहियो ओखर ध देस, कहियो मूसर ध देस। ऐसे ही कर करके उनकर 8 दिन के दिन निकल गई। और भेटा सुना भगवान रोजे लौट आवस। वो कहले कि जा तू कब तक भगबू। वह अगने में पेशाब कर दिहला, अगना में उनका पेशाब कर दिहला। बस राई थरिया के साग खूब रना बना जामी गई, चौराई के साग खूब रना बना भर आगना जामी गई। तो कहले आ खूब साग लह लह भ गई। वह उठली तो कहली कि बड़ निमन साग भइल बा। वह उठली तो खूब साग खोट लिहली, आ खोट के आ अपन साग बनौली खूब रची के। खूब निमन से साग बनौली, अपन खूब चुटकार खा लिहली। अब उहे सागवा के उनका गर्भ रह गई, सागवा के गर्भ रह गई नु। तब सब लोग कहे लगल कि कहाँ से हो गए। कहली कि हम कुछ नहीं कैले, हम तो साग खैले बनी। अब भगवान के हे मनले रहनी है कि ये भगवान हमार गेहूँ सूख जाए तो तारा के एक रात सूती रह। और वह नहीं सुत तो भगवान हमरा के साग रना बना जमा के खियल, वही के हमार गर्भ है साग के। तब उनका 9 महीना पर लड़का भइल साग के गर्भ। तब लड़का भइल न तो लड़का बखे देखत बड़ भ गई। अब सब लड़कन में जाए खेले कूदे फाने पढ़हू जाए। तो सब लड़का खेल सन गुल्ली डंडा तो वो खेले। तो वही में कोनो लड़का गलती कर दे तो कोनो लड़का कस बाप किरिए तो बाप किरिए करसन। तो उहो लड़का गलती करे तो कह दे कि बाप किरिए। तो कुल लड़का कस के मत ससुरत नहीं, तोरा बाप कहाँ बरे, मत साला तोरा बाप कहाँ बरे कि तू बाप के कह किरिया खाते रे। तो पता ना कहाँ से दही बही के आइल बड़े, तेरा बाप नहीं के। ऐसे ही कहल सन लड़का। तो लड़का रोवत घरे आ गई। घरे आइल तो कहल से अपना महतारी से कि ये माई का तो हमरा बाबूजी नहीं खन आतना आ तो तहरा हमरा बाप नहीं खे तो हम भैनी कहाँ से। तो कहली कि बबुआ तहार बाप नहीं खन, तू चौराई के साग के पैदा हो। आ तो चौराई के साग कैसे भइल।
कैसे भइल बताओ। तब उहे बतावली कि हम ऐसे ऐसे मनले रहनी। तो उहे भगवान जी पेशाब कर दिल तर चौराई जान गल उहे साग खैनी तो तू फायदा भइल। तो कहले कि तो बताओ हमरा बाप के का नाम हो। तो कहले कि तारा बाप के नाम हटे ब्रह्मा विष्णु महेश। आ सबसे बीच में जे जाला उहे तारा बाप के घोड़ा है। कहले कि हाँ न तो हाँ। और घोड़ा में न बड़का बड़ा बड़ा घंटा बांधल हुई और घंटा टन टन बाजी उहे घोड़ा के लगाम पकड़ लिया। कहले कि ठीक बा। वह आधा रात भइल तो घर से निकल निस रात में। आ कहले कि मैंने कब जालन। तो कहले कि निस रात होला तब जालन। उहे अपन गइलन तब मेन रोड पर खड़ा भ गइलन कि यही रास्ता से घोड़ा निकली हसन ब्रह्मा विष्णु महेश के। तो आगे ब्रह्मा बड़े पीछे विष्णु बड़े वो पीछे महेश बड़े। तीनों घोड़ा निकलल वह जाए के रास्ता में खड़ा बड़न। घंटा बाजे लागल घंटा बाजत बाजत आ गई। तब जाके घंटा बीच वाला आगे के छोड़ देले पीछे के छोड़ देले आ बीच के घंटा घोड़ा के लगाम पकड़ लिहल। तब कहते रहे भगवान की है तू कौन है, तू मेरे घोड़ा कैसे पकड़ लिया। बोले कि नहीं हम घोड़ा गलत नहीं पकड़ ले, हमारा तुम बाप हो, हम अपने बाप के घोड़ा पकड़ ले। कह क्या कैसा बाप, आप तो बाप हमार महतारी ऐसे से मन ले रहल है। आपके है नहीं खे आए तब साग में पेशाब करके साग चौराई के जन्मल बा ओहे साग हम खैले भी महतारी तो वही गर्भ से हम पैदा भइल बनी। आप हमारे बाप हैं, आप बोली कि हमारे बाप हैं कि ना। तो कहले कि ठीक बा का बर मांगा तारा बोला। हाँ हम मजूर कहले कि हाँ हम तार बाप हैं, बोला का बर मांगा तारा। कहले कि हम इहे बर मांगतनी आ कि हम जीवित बंधन नाम हमार पड़े। अब पूरा देश दुनिया हमारे के जीवित बंधन के नाम से जाने आ हमार जीवतिया भूखे आ जीवतिया लगाए इहे नाम हम चाहते कि हमार नाम भूखे। कहले कि जा तहर इहे नाम प्रसिद्ध रही, तहर के सब दुनिया नगर गांव जवार सब तरह के जीवित बंधन कह के बोलाई आ तू सबके भलाई करी है, तहार पूजा होई तहार व्रत होई। उहे उनकरा के वरदान दिहल उहे जीवतिया सब भूखे लागल। जय गंगा माई, जय शिव बाबा।